अश्व चरण मीन घर मिलण देत है ना। अश्व नाम घोड़े रो, बीरो चरण है दाणो। मीन यानी मछली, बा रे पाणी में, दाणे और पाणी में सीर है तो आदमी ने भले 100 किलोमीटर क्यों, 100 कोस वे तो ही जाणो पड़ी, अर बठे अंजन देणो पड़ी। अर आज इण धणी रे हुक्म सूं अठे अंजन लिख्योड़ो है। भाई मालाराम जी रे बड़ी खुशी री बात, जो आज बन्ना रे धाम पर जो जागण राख्यो है, प्रसादी करी है मालाराम जी कुंदरिया, नोखा मंडी। चमत्कार ने नमस्कार है प्रेमी सज्जनों। यां देवता रा अगर चमत्कार नीं वे तो महाराज इण भाटे ने कोई नहीं माने। कुण पूजे इण भाटे ने? कोई नहीं पूजे। मगर एक भक्त की आस्था, भक्त रो विश्वास अटल वे, अर वो कई आराधना कर ले, पूजा कर ले, अर धारणा कर दे के म्हारे तो तू ही है, अर थने ओ चमत्कार दिखाणो। इधर आ जाओ बेटा, नीचे आ जाओ, सब नीचे आ जाओ। और तीन लड़कियां मालाराम जी रे, और इण नखतेश री कृपा सूं, इण धूणे रे धणी री कृपा सूं, भभूता सिद्ध री कृपा सूं, निरंजन नाथ बाबे री कृपा सूं, खेमज माँ, हिंगलाज माँ, आयल माँ, माँ मोतियां वाली, सभी ए एक ही पार्ट सूं जुड़ियोड़ा है। स्थानम प्रधानम, अपने अपने स्थान पर सभी देवता बड़ा है, मगर नखत बन्ना रो जो इतिहास है, भभूता सिद्ध रो जो इतिहास है, वो माँ हिंगलाज सूं जुड़ियोड़ो है। बा भी मैं आपरे बीच रे मोंय स्टोरी प्रस्तुत करूंला, पण आज भाई मालाराम जी कुलरिया जो बन्ना रे धाम पर जागरण दिरा रिया सारुंडे सुथारों री ढाणी में तीन लड़कियां, उण बाद रे मोंयने धणी री कृपा सूं पुत्र रत्न री प्राप्ति हुई। धन्यवाद है आपने कि आप मन में विश्वास राख्यो अठे अर धणी आपरो कारज सारियो है, और भी आपरी मनोकामना इण नखतेश धणी द्वारा पूर्ण वेही और भगवान विश्वकर्मा जी महाराज री अति कृपा रहेगी। तो सभी प्रेम के साथ में जय जयकार करें। उसके बाद में आज का भजन संध्या का कार्यक्रम मैं प्रारंभ करने जा रहा हूं। बोलो सिद्ध श्री नखत बना की। गजानंद भगवान की, शंकर भगवान की, हिंगलाज मात की, भादरिया आईनाथ की, जसोल भटियाणी मात की, भोमिया सवाई सिंह भूरा राठौड़ की, लाल बना की, निरंजन निराकार की, भभूता सिद्ध दादे की, सिद्ध श्री नखत बना की, बजरंग बली की जय। मात पिता गुरुदेव की जय। थोड़ो हंसतो रिया कर। अजय देवगन बैठो। जयति गजानंद गणपति गणनायक गणराज। विघ्न हरण मंगल करण सकल सुधार काज। पहला किण ने मनाविये, किण रो लीजे नाम। मात पिता गुरु आपणा, अलख पुरुष को नाम। मात पिता तो फेर मिले, लख 84 माँ। ए गुरु सेवा हर बंदगी, आ फेर मिलण की ना। सिंह चढ़ी दुर्गा मिली, ए गरुड़ चढ़े भगवान, नांदे चढ़ शंकर मिले। ए पूर्ण हो सबका। स्वर्ग माता सरस्वती, स्वर्ग माता सरस्वती न सतगुरु दीजे ज्ञान। ज्वालामुखी कृपा करो, मेरे कंठ विराजो आय। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। ए उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वरं पादपंकजम्। मैं थाने ओ सिंवरूं म्हारा, ए गणपति देवा ओ। मैं थाने सिंवरूं ए म्हारा गणपति देवा। अरे म्हारे वचनों रा पालण महाराज ओ। सरस्वती माता शारदा ने सिंवरूं। अरे गिरजे करो उजवाड़ा दियो, गिरजे करो नी उजवाड़ा। मित्रां निहारूं भोलेनाथ ने। ए हो। बोलो सिद्ध श्री रघुनाथ महाराज की। है जी चरणी ना जायो, हे जी चरणी ना जायो रे, उधर नहीं आयो। हे चरणी ना जायो रे, उधर नहीं आयो, आयो। अरे गवरा रो लाल पायो। मैं थाने सिंवरूं विनायक देवा। जय हो। जे पवन सूं झीणो रे। पाणी सूं पतळो पवन सूं झीणो। पाणी सूं पतळो पवन सूं झीणो। अरे शोभा वरणी ना जावे जियो ज्यारी। अरे मैं थाने सिंवरूं गजानन देवा। अरे वचनों रा पालणहारा जियो। सरस्वती माता शारदा ने सिंवरूं। अरे हाथ पसारूं हीरो हाथ नहीं आवे। हाथ पसारूं रे। अरे हाथ पसारूं हीरो हाथ नहीं आवे। घर में नहीं रे समावे जियो। मैं थाने सिंवरूं गणपति देवा। अरे वचनों रा पालणहारा जियो। सरस्वती माता शारदा ने सिंवरूं। ए हो! ए मच्छंद्र प्रताप जती। हेलो भाई, बे पांच छह लड़का गाड़ी में आगे हो जा बेटा। ए मच्छंद्र प्रताप हे मच्छंद्र प्रताप, ए जती गोरख बोल्या। मच्छंद्र प्रताप जती रे, ए गोरख बोल्या। ए म्हारे पचबाने राखो जियो, म्हारे पच भजवे री राखो जियो। मैं थाने सिमरूं गणपति देवा। म्हारे हिरदे करो नी उजवाळा जियो। सरस्वती माता शारदा ने सिमरूं। म्हारे हिरदे करो रे उजवाळा जियो। मित्रा निहारूं भोलेनाथ ने, बारी बारी रे भोलेनाथ ने। हे रखे लाज भवानी, हे थाने तो मनाऊं। ए जी देवी, ए जी शारदा, ओ जी देवी, ए शारदा, ए सुंदरी धणियाणी, ए खिलेरी धणियाणी, थाने तो मनाऊं। हाथ खड़ग, हाथ खड़ग ने त्रिशूल बिराजे, ए सिंह तणी असवारी जगदम्बा, सिंह तणी असवारी। हाथ खड़ग त्रिशूल बिराजे, सिंह तणी असवारी जगदम्बा, सिंह तणी असवारी, सिंह तणी असवारी। ये धोलागढ़ में आप बिराजो माँ, धोलागढ़ में ये जगदम्बा, धोलागढ़ में ये। शोभा जग सूं न्यारी, ए जी शोभा जग सूं न्यारी, करण धणियाणी, थाने मनाऊं। ए जी देवी, ए शारदा, ए देसाणे वाली। बोलो गजानंद भगवान की। देखो प्रसादी करी, जय बोलणी थोड़ी देर बिड़ बताऊं जय माने। क्यों कि जय भजन गावण वाळा जोश कोई है। तो भगवान रे तरीका ने जय जयकार जरूर करनी चाहिए। और बड़े प्रेम के साथ में आज की जो सत्संग है, बना का जागरण है, नगद बना का, भभूता सिद्ध का, निरंजन नाथ बाबे का और माँ जसोल भटियाणी, मोतियावाली करणी जी महाराज, जो भी बालाजी, ब्रह्म विश्वकर्मा जी, सभी भजन आपरे बीच में आज मैं प्रस्तुत करूंगा। और बड़े प्रेम और भाव के साथ में आप विराजें।